मो वीडियोटा केमिति आपन लागुची कमेंट करी कहिबे। आ मु जो माने निशा आरंभ करछन्ती सेई मानक पई कहूची सुनंतु। गोटे परिवार थिला से परिवार बाप पुଅ थिले मां झियो थिले से गोटे छोट परिवार से प्रत्येक दिन ता पुଅ जी निशा खाई के आसे से बापा मना कला बाद से बुझे ना से ठीक अच्छे जंगल बाटे थोड़े आसुले गोटे छोट गछटे होता बापा कहला पुअ रे गछटा गले उपाड़ देबू आराम से गला पुअ कहला बापा कथा कहला मु उपाड़ देला आउ टे दी फुटिया गछ बापा कहला ए गछटा उपाड़ देलु पुअ भी कहला ठीक अच्छे उपाड़ देवी 3 फुट 4 फुट गछ बापा कहला पुअ ए गछटा उपाड़ देलु पुअ कहला बापा बारंबार को गछ उपाड़ उपाड़ देवी उपाड़ देला 5 फुट 6 फुट गछ गोटे बापा ए गछटा उपाड़ देला बापा कहला पुअ गला आराम से टे बड़ लगे अधिका टे उपाड़ देला 15 फुट 20 फुट गछ बापा कहला ए गछटा उपाड़ दे पुअ कहला बापा ए गछ उपाड़ी हम बापा ताऊ सेठ बुझेले पुअ देखे ए गछर चेर मजबूत हो जाइए कहीं ना तू निशा जो नौचु तू एपटू न छाड़बू ना आउ काली सकाळे ये चेर भितर एत मजबूत हो तू जीवनटा नष्ट हो मो कहवा कथा बुझिपार जब बुझीपार कमेंट कर कौन कहले।